रूप लगैया आहा के जेना पूनम के चानिए कौन माटी से रचलक आहा के भगवानिए मोहनी सूरतिया आहा के मोहनी सूरतिया आहा के निंदिया उड़ा देलक अखिया के कजरा जानिए दीवाना बना देलक अखिया के कजरा जानिए पागल बना देलक जहिया से देखलो आहा के लागईने हमरा मोनिए कोना बताबू हम आहा के पागल भेलौ सनम ये सुनै छियै जहिया से देखलो आहा के लागईने हमरा मोनिए कोना बताबू हम आहा के पागल भेलौ सनम ये कातिल आदा आहा के कातिल आदा आहा के चैना चुरा लेलक अखिया के कजरा जानिए दीवाना बना देलक अखिया के कजरा जानिए पागल बना देलक मन मंदिर में हमारा छप गेल अहीं के सूरत अंकित बिहारी कहैया लागै छी खूबसूरत ये मन मंदिर में हमारा छप गेल अहीं के सूरत अंकित बिहारी कहैया लागै छी खूबसूरत राजू राजा जानिए रौशन सरोज जानिए अपना बना लेलक अखिया के कजरा जानिए दीवाना बना देलक अखिया के कजरा जानिए पागल बना देलक रूप लगैया आहा के जेना पूनम के चानिए कौन माटी से रचलक आहा के भगवानिए मोहनी सूरतिया आहा के मोहनी सूरतिया आहा के निंदिया उड़ा देलक अखिया के कजरा जानिए दीवाना बना देलक अखिया के कजरा जानिए पागल बना देलक नजरवा ने लगतो के नजरवा ने लगतो के नजरवा ने लगतो के देखी के तोहर मोहन सूरतिया सब कियो जरतोगे सब कियो जरतोगे देखी के तोहर मोहन सूरतिया सब कियो जरतोगे ये जानू कोले ना आँख में गजरवा तोड़ा नजरवा ने लगतोगे ये जानू कोले ना आँख में गजरवा तोड़ा नजरवा ने लगतोगे नजरवा ने लगतोगे डीजे शंकर प्रसाद हरभिंडा हे के तोहर रूप के सब भेल छौ दीवाना लागै छौ एना जेना कवनो खजाना हे गे तोहर रूप के सब भेल छौ दीवाना लागै छौ एना जेना
कवन खजाना कातिलिया दा पर तोहर गे जानू सब की उमर तोगे कातिलिया दा पर तोहर गे जानू सब की उमर तोगे गे जानू गले नायक में कजरवा तोड़ा नजरवा ने लगतोगे गे जानू गले नायक में कजरवा तोड़ा नजरवा ने लगतोगे नजरवा ने लगतोगे डीजे ओम शंकर परसा खरभिंडा गे चांद जैसन तोहर पावा कमाल देखै में लागई छी सबसे बवाल सबसे बवाल गे चांद जैसन तोहर पावा कमाल देखै में लागई छी सबसे बवाल राइटर राजू राजा अंकित सब झगड़तोगे रोशन सरोज डीजे शंकर सब झगड़तोगे गे जानू गले नायक में कजरवा तोड़ा नजरवा ने लगतोगे गे जानू गले नायक में कजरवा तोड़ा नजरवा ने लगतोगे।